उप मुख्यमंत्री विजय शर्मा के कहना हवे कि पुलिस के कारज ले जनता के ऊपर विश्वास बढ़ना चाहिए। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह पुलिस मुख्यालय अटल नगर नवा रायपुर म वरिष्ठ पुलिस अधिकारी मन के समीक्षा बैठक लीन। ए बेरा म उप मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि प्रदेश में नशीला पदार्थ के तस्करी के जउन भी शिकायत मिलत हे, रोके बर तत्काल कार्रवाई करे जाए। संगे संग पुलिस के ऐसे व्यवस्था होना चाहिए, जेखर से आम जनता निडर महसूस करे और अपराधी के मन में भय होना चाहिए। गृह मंत्री श्री शर्मा के कहना रहिस हे कि कानून व्यवस्था ला कोई भी किस्म से समझौता नहीं करे जाही। जो भी पुलिस अधिकारी अपन जिला में जिम्मेदार हे, ओला सीमावर्ती इलाका में खास तौर से कानून व्यवस्था बर पर्याप्त व्यवस्था करे के निर्देश हे। संगे संग नक्सल प्रभावित क्षेत्र में केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन संग तालमेल बना के ओमन के साथ सूचना और जानकारी ला साझा करना चाहिए, जेकर से नक्सल क्षेत्र में पुलिस के प्रभाव फिर से कायम हो सके। ये बैठक में पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा हा पिछला दिन में होए गतिविधि के बारे में विस्तार से जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।